येभ्यः द्रापे अंधसस्पते दरिद्रन्नीललोहित येषां पुरुषाणामेषां पशूनां मा भेर्मा रोगो येषां किञ्चनाममतु याते रुद्रशिवा तनुः शिवा विश्वाह भेषजी शिवा रुद्रस्य भेषजी तया नो मृतजीवसे इमागुं रुद्राय तपसे कवर्दिने क्षयद्वीराय प्रभरामहे मतिं यथा नस्यमधिद्विपदे चतुष्पदे विश्वं दुष्टं ग्रामे अस्मिन्ननातुरं मृडानो रुद्रोतनो मजस्पुधिक्षयद्वीराज नमसा विधेमते यच्छञ्चयोश्च मनुराजजे विदागतस्यामतमरुद्रप्रणीतं मानो महान्तमुतमानो अर्भकं मान मुक्षन्तमुतमानमुक्षितं मानो वधीपितरं मोतपातरं प्रियामानस्तनुवो रुद्ररीरिषः मानस्तोकेतन ये मान आयुषिमानो गोषुमानो अश्वेषुरीरिषः वीरान्मानो रुद्रभामितो वधीर्हविष्मन्तो नमसा विधेमते आरात्ते गोघ्नमुतपूरुषघ्ने क्षयद्वीर्य सुं नमस्मेते अस्तु रक्षाचनो अधिच देव ब्रूष्यदाचनस्यन्म गच्छ विवर्हाः स्तुहि श्रुतं गर्तसदञ्जुबालं मृगन्नभीममुपहत्तमुग्रं मृडाचरित्रे रुद्रस्तमो अन्यन्ते अस्मन्निपपन्तु सेनाः परिणो रुद्रस्य हेतिर्वृणक्तु परिद्वेषस्य दुर्मतिरघायोः अवस्थिरामगवद्भ्यस्तनुष्वमीढ्वस्तोकागितरजाजपुटजा नीडुष्टमशिवतमशिवो नः सुमना भव परमे वृक्ष आयुधं निधाय कृत्तिं वसान आचर पिनाकं बिभ्रदागहि विकिरितविलोहित नमस्ते अस्तु भगवः यास्ते सहस्रगुं वेदयोऽन्यमस्मन्निपपन्तु ताः सहस्राणि सहस्रधा